लागे रोज के अमृत पानी। त तो उसने तो बस ये लड़ाई है। हाँ? उसने में लड़ाई है, बढ़ जाही मिला तो। त हम मर्डर कर दे कहीं कभी। 15-17 हजार देवा कहीं। कैसे? तोला तो 20,000 धराही है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके एक बार फिर से स्वागत है मोर न्यू ब्लॉग वीडियो में। और राधे राधे आप सब झन ला। और मैं ह चूल्हा में बनात हव रोटी, ये दे चीला रोटी, काबर कि अभी लाइट नहीं है, तेकर ले अउ गैस भी खत्म हो गए है, ते दे चूल्हा से बनात हव। आई अउ हन घर ला एदे छोटे छोटे अभी काम ह बचे हे, त पूरा कंप्लीट करते ही हन, त कुछु न कुछु हो ही जात हे। एदे कोंटा ह एहे हो गिस ना, एहे दो तीन बार धसक गे रहिस ना, एला कल ले मैं बनाए हव। एदे कुछु न कुछु, कुछु न कुछु टूटी जात हे। ये देखो, अभी ये मन बचे हे, आ लइका मन नहीं त ओमन ल भी यह कर दिही। अभी देखे लागही 2 दिन कम से कम सुखात ले। एदे आराम आराम से रेंगे ल कुछु नहीं होय, लेकिन वो किनारे म मढ़ायल टूट जथे। और देखो ये धीरे धीरे करके एदे बनते हे। एम सीट छा दे हन, लेंटर नहीं करे रहे हवन त। ए दे, अभी सामान मन सब एती ओती बिखरे पड़े हे अस्त व्यस्त, काबर के अभी काम चलते ही हे त। ए दे सीढ़ी आधा छबाए रिस, आधा नहीं छबाए रिस, त आधा छबाइस हे, ओमे कलर डाल दे हन, काबर कि खराब हो जाथे, तेकर लिए। देखो, तो चलो आगे वीडियो में बने रहो। आज का का कर संगवारी हो, अभी का स्कीम चलत हे बताओ का। अभी देखा ना, सुबह से लेकर अभी तक एदे लाइटे नहीं आए हे, जब लाइट रथे ता। और बिल ला देखो कितना आए हे, 400। 400 आए हे अभी, ये ढंग से, जे हिसाब से बिजली बिल आए हे, ते हिसाब से लाइटे नहीं देते, फिर भी से अंदाजी दे दे हे। अउ मीटर ह खराब हे, मन के का देत हावे, जबकि लाइटे नहीं है। दे मामा आ गिन मिस्त्री। और आज ए जगह काम ह होही। ए जगह ह का कथे, का होही, रोड़ी डलही ए जगह। मैं का तमाशा करही? वो ट्रक ले हे ना मन। कौन मन ले? वही मन करा ट्रक तो हे वो नया, पिछले साल के। कौन वही मन करा? डडई। त ओमे ड्राइवर हे। त ड्राइवर संग एक हेल्पर, तैं रह जाबे कहाथे ओकर भैया वो मन। अउ काकी नरत नहीं हो इतनी। जहाँ जहाँ जाही, रायपुर, बिलासपुर। एकदम चिलम वाला रथे ट्रक मन। 15-17 हजार देवा कहीं। कैसे? तोला तो 20,000 धराही है। तब बीसों हजार लेना है चपो। अउ अब ड्राइवर ह अंते अंके, तब फेर एती भैया दुकान सुकान में रहे लागत हो, मन कहाथे। त हिसाब किताब एती ओती तय है, ओकर संग रहिबे कर कहाथे। ट्रक वाला, ट्रक ड्राइवर करे। इकरे ससुर घर ट्रक ले हे। वही मन कर डराई वाला अंतर। का दिन ले ली? माजदा तो ले हैं जी। बिजली बढ़ाए वो। पैसा मोर करा नहीं है, अब मैं पैसा ओमन करा लूँ। हाँ, एक बाइक भी लेना है। कुकुर नहीं है कदवा जी। ओतकी का सब पर कम कम करे हे सब। अतना गरीब है इंसान, हमर लो वाला पहन ले है। अभी कुछ करत नहीं है। नहीं है, तो वही लगा देवा कहाथे जाने। रही हन के, वही हिसाब किताब में वही ला देखी कहाथे। रख के। मोर लो अरे ना। मोला घूमतेच रहे लागही। रायपुर, बिलासपुर, काबर कि एती नहीं रहे गाड़ी। पानी ल रितो दे कथे, पानी से तो करना है ना वो। भात खाए के बाद पानी पीना रथे, तो पानी पीना, भाते के काबर खाना। भाई, तो पी डारबे ना। पानी के भात समझ के पी लिया कर, उतना नहीं खो जा कर खाना वाना। मैं तो उसने करथों ना, अब मैं पानी ला पीथों ना, भात साग नहीं खा। तोर को गाँव में जाने लागी। तोर बताए मुतबे तीस ला पी लेबे ना वो। तोर को गाँव में जाने लागी रोज के अमृत पानी। ता तो लड़ाई है। हाँ? उसने में लड़ाई है, बढ़ गई, मिला तो। तो हम मर्डर कर दे कहीं कभी। गाँव में तो तो बढ़िया तो है गौमूत्र है ना, तै तोरे मूत्र पी लेबे। आई हम घर के छोटी बेटी, खाली रहथा त बर्तन धोथा, नहीं त लेबर काम करथा ना वो। आई हम संगवारी हो, बहुत दिन बाद दे केड़ी आए हैं। ओकर डोकरा छोड़े नहीं सकत रहिन ना जी। का ओहा नहीं छोड़ा दे, ओहा तो सकत नहीं है, कोंदा वाला तो हुदेन के पका दे थे। वही हा, एक घड़ी पाथे तो हले ना है, हाथ पीरा गिस ना कथे। का? एक गमला पुरता लगे माटी, वही माटी। एक रात दिन में तो और नहीं सकते। ओ नहीं सके, ओला तो दो तीन फेंक दी। बहुत मोटा मोटा गिरी। ओ हा ना, ऐसे पाए रथे ना, तो पेटे पेट ला लतियाथे वो। पाए रही तब हो, पुतरी ला धर के तो पिया ही, पुतरी के ऊपर में मढ़ा के। संगवारी हो, मोर पास तीन ठा ऑप्शन हे। एक या तो एला एके झन देना है वो जगह, या फिर चाउर निमारना है, या फिर खाना बनाना है। हाँ, तो एला निमारना है। और चौथा लास्ट ऑप्शन नहीं दे, वो चुपचाप सुत करके। तीनों तीनों गलत है वो। चौथा ऑप्शन देना रहिस, चुपचाप सुत करके। मैं बना देती हूँ। मैं बना ले हूँ। काबर कि ये हसकट के बुता ए, मेहनत के बुता ए, खाना बनाई, अभी गर्मी के बुता ए, फिर भी से खाना बनाई। खाना बनाई चुनाथा, एदे में जर घलो गे हाँ। एक दिन के दे खाना बनात बनात। ये दे। चलो भाई, जेकर आँखी नहीं दिखाते, त मैं ए वाला ऑप्शन ला क्लिक करत हूँ। चलो, चल। जा, आधा प्याज कटाए है, आधा नहीं कटाए। हाँ? जा, खाना बना। हाँ। संगवारी हो, गर्मी एकदम बहुत ज़्यादा अउ घाम भी ज़्यादा करत हे, तेकर वजह से दे कलिंदर लाए हन, एक ठा ला मैं फोरे हन, खाबो अभी। ये दे देखो, मस्त पाके हे, एकदम लाल लाल, अच्छा दिखत हे। हमर वही पास वाला बाड़ी लगे रहिस ना, जो तेमा के कलिंदर है। ये देखो, धूप कतना करत हे। हाँ वो। संगवारी हो, अभी बजिस ना शाम के 4:30 और मैं ह बनात हूँ चाय मोर माता श्री बर। ये दे, अब अंधेला दिखत हे, लाइट नहीं चला है तो। एले रे दुश्मन चाय। अले वो मुड़ धर के बैठे हस चाय। मम्मी, चाय। ये छोकरा रुक ना, वो आराम से करबो, वो चाय पी ले पहली। लानबे अब बलाबे, पता ही नहीं। चिल्ला वाला। चाय पियत हूँ। दे टेटकी पपीता दे। ये टेटकी पपीता। पहले यहाँ पास रहिस टेटकी पपीता, अब वो फांक चल दे हे ना। मोर दुश्मन ला जा बुलाबे, वो काम करवाबे, मोर आँखी ला सुकून मिलही। देख, उपास रथों, ताले ओतकी मेहनत ला करत रथों। हव। हलवा बनाहूँ। और बुलाबे हे। और दुश्मन एक झन चाय पियत हे अभी। तेला। पानी लान तो, आधा मिक्स फ्रिज के, आधा वो है। पीबे? माई दुश्मन, आप मन ला बताऊं, ये है। रुको, मैं पानी दे रहा हूँ। देखे। अउ? अउ वो एक ठन लान के दे करा पीछे। दे करा। सॉरी। एती होय नहीं, फेर एती करवाथे, फेर टारे लागे, टारबे तैं। अभी एती बनाथे, त एती कर। ठीक है, चल। तो चलो गाइस, आज के दिन कुछ इस प्रकार रहिस हे। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और हाँ, वीडियो लाइक जरूर करहा, वीडियो में कमेंट भी करिहा, वीडियो शेयर करिहा, चैनल सब्सक्राइब भी करिहा, सपोर्ट करिहा। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार। और हमन सब झन खाना खात हन दे। तो चलो।